आए भी हम जपन जपानी पूरा भोजपुरी श्रोता समाज का चाचा पितिया सब कहू के गोर छू के प्रणाम करता नहीं। हमरा से कोनो प्रकार के त्रुटि हो जाओ गलती हो जाओ तो अपन मित्र जान के माफ करब। और गाना अच्छा लगे तो जरूर कमेंट करब कि कैसा लगा। एगो हारमोनियम के सहारे पीर से गीत भेजे तनी फकर फौदार जी लिखनी का कि वो नया बीमारी है जो चलल बिया कोरोना महामारी बीमारी एकर कोनो इलाज नहीं है, छुआछूत से फैलती है। ऐसे वो सबसे प्रार्थना बा रिक्वेस्ट बा कि केहू से दूरी बना के रखेगा बा। केहू छींकता खांसता तो कम से कम 1 मीटर ना 4 मीटर फर्क रहे। ऐसा की बीमारी छुआछूत से फैलाता लाइलाज बीमारी बा। तो फकर फौदार जी लिखनी का कोरोना बीमारी नया आइल बा। कोरोना बीमारी नया आइल बा। हलचल मचले बाटे जीवा डेराइल बा। हलचल मचले बाटे जीवा डेराइल बा। कोरोना बीमारी नया आइल बा। हलचल मचले बाटे जीवा डेराइल बा। ऐसा लाइलाज बीमारी में भैया अभी तक लेकर कोनो दवाई नहीं है, कोनो इलाज नहीं है। ऐसे रो सबसे हाथ जोड़ के प्रार्थना बा। दिक्कत तबा लेकिन यहीं में रहे के बाद लॉकडाउन में रहे के बाद घरे रहे के बाद केहू से दूरी बना के रहे के बाद डॉक्टर सारा तबाह बारे कैसे कि अभी ले न मिलो हो कि अभी ले न मिलो कोरोना की दवाई। बड़े बड़े डॉक्टर लोग के चलना उपाय कि अभी ले न मिला कोरोना की दवाई। बड़े बड़े डॉक्टर लोग के चलना उपाय। यूपी बिहार के लोगवा जहे तहे घेराइल बा। यूपी बिहार के लोगवा जहे तहे घेराइल बा। हलचल मचवले बाटे जीवा डेराइल बा। हे भगवान ये बीमारी से हमके जितना जल्दी होके छुटकारा करी है प्रभु। है दीन दयाल दयानिधि दया के सागर। और हम पूरा देशवासी से प्रार्थना करता नहीं कि जहां भी बानी सुरक्षित रही भगवान रक्षा करा सबका दाता राम। दूसरा अंतरा लिखनी हमने के फकर फौदार जी का कि देशवा विदेश के लोग के देशवा विदेश के लोग के दिल पावे चोट हो। बंद भइल कल कारखाना कचहरी औरी कोट हो। देश विदेश जे भी जहाँ बा सब लोग के दिल पर चोट दिले बा। कल कारखाना सब बंद हो गई। जे ठेला पर सब्जी बेचत रहल हा अपना बाल बच्चा के पोसत रहल हा। जे गाना बजाना कह के अपन बाल बच्चा पोसत रहला सब लोग के रोजी रोटी पीट गई। अब फकर फौदार जी लिखनी कि देशवा विदेश के लोग के दे पावे चोट हो। बंद भइल कल कारखाना कचहरी औरी कोट हो।
सब चीज बंद हो गई, सब लॉकडाउन में बा। और लिखनी का कि फकड़ फौदार जो अपन घर ही में लुकाइल बा, फकड़ फौदार जो अपन घर ही में लुकाइल बा, हलचल मचवले बाटे जीवा डिराइल बा, कोरोना बीमारी नया एगो आइल बा, हलचल मचवले बाटे जीवा डिराइल बा, हलचल मचवले बाटे जीवा डिराइल बा। इसे कहे के बाद कि सब लोग लॉकडाउन में रही, अपना घरे रही, अपना परिवार के लिए रही। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, जय भोजपुरी, जय बहन बाबा, जय गढ़की मैया, जय बाबा बैजूनाथ, जय बाबा महेंद्रनाथ, जय हो काली मैया, सब लोग के रक्षा करें।